डिगड़ी में पेस्टिसाइड दुकाननि ते सीड इंस्पेक्टर जो अचानक छापो ग़ैर तस्दीक़शुदा बग़ैर टैग जे ग़ैर मयारी बिज विकिरो थियण जो इंकशाफ। इंस्पेक्टर बिज पंहिंजी तहवील में वठी छॾियो। डिगड़ी जे मेन फेडरल सेड डिपार्टमेंट जे डिविजनल सेड इंस्पेक्टर अचानक डिगड़ी शहर में विकिरो थींदड़ बिज बाबति मालूमात वरिती ऐं चकास पिणु कई, जिते इहो ख़दशो ज़ाहिर कयो वियो त शहर में विकिरो थींदड़ बिज ग़ैर मयारी ऐं बग़ैर तस्दीक़शुदा आहिनि, जंहिं ते सीड इंस्पेक्टर ग़ुलाम सरवर पारां शहर में विकिरो थींदड़ अहिड़ो बिज पंहिंजी तहवील में वठी छॾियो। इन मौक़े ते साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे हुन चयो त काफ़ी शिकायतूं असां वटि पहुतियूं आहिनि, जंहिंमें बिज जी जिम में कमी महसूस कई वई आहे ऐं ताज़ो ई नक़ली बिज विकिणण जे इंकशाफ बाद हिकु FIR पिणु दाख़िल कई वई आहे। हिन वधीक चयो त असां दुकानदारनि खे पाबंद कयो आहे त हू नक़ली बिज विकिणण खां पासो कनि। ग़ैर मयारी बिज जे विकिरे सबबि आबादगार खारियुनि में मायूसी वारी लहर छायल आहे। इन मामले जी साफ़ शफ़ाफ़ जांच करियूं पिया त जीअं आबादगारनि भाइरनि में फैलियल बेचैनी खे ख़त्म कयो वञे, जीअं ज़राअत खे हथी मिले। ॿिए तरफ़ सिंध आबादकार इतिहाद जे ज़िले सदर चौधरी सैफुल्ला गिल जो चवणु हो त ग़ैर तस्दीक़शुदा बिज जे विकिरो थियण इंकशाफ अफ़सोसनाक आहे। अहिड़ो इंकशाफ फेडरल सेड जे कारकर्दगी ते पिणु सवालिया निशान आहे। रिपोर्ट नसीर कुरैशी, इबरत न्यूज़, डिगड़ी।